सिंधी अदब जी बहितरीन लेखकार शमीम सुमरो जी ख़ूबसूरत शाइरी मुंहिंजे नज़र। घड़ियूं प्यार वारियूं अञा यादि आहिनि, मूं नाहिनि विसारियूं अञा यादि आहिनि। घड़ियूं प्यार वारियूं अञा यादि आहिनि, मूं नाहिनि विसारियूं अञा यादि आहिनि। वणनि हेठि वेही रिहाणियूं कयूं जे, रिहाणियूं नियारियूं अञा यादि आहिनि। कयूं पाण ॻाल्हियूं हुयूं चंड हेठां, कयूं पाण ॻाल्हियूं हुयूं चंड हेठां, उहे ॻाल्हियूं सारियूं अञा यादि आहिनि। ततल ॾींहं में ॻोठ वारियुनि गलियुनि में, घड़ियूं जे गुज़ारियूं अञा यादि आहिनि। शमीम ॻोठ जा वण बि विसरी न सघंदा, शमीम ॻोठ जा वण बि विसरी न सघंदा, से पोखूं प्यारियूं अञा यादि आहिनि। घड़ियूं प्यार वारियूं अञा यादि आहिनि, मूं नाहिनि विसारियूं अञा यादि आहिनि।